मरद कलश के घूंघटा हमरा के उठावे दो। आज सुहाग रात के बेरा बा, हमरा के अंग्रेजी भाषा में हनीमून मनावे दो। ना ये राजा जी, रउआ हमार घूंघटा मत उठाई। काहे से कि हमार शादी तो माई बाबू जबरदस्ती से कइए देला। ए शादी से हमू खुश नहीं थी अभी तक। काहे से कि नैहर में हमार दीवाना रोवत होई। आज भी हम ओकरे से प्यार करेनी और हमेशा ओकरे से करत रहब। यही से रउआ से निहोरा करतनी, रउआ घूंघटा मत उठाई और न रउआ कुछ करी हमरा साथे। मेहरारू अपना दिल के बात अपना मर्दे से कहती है सुहाग रात के दिन। चाहे घूंघटा उठाला, चाहे गले से लगाला, चाहे घूंघटा उठाला, चाहे गले से लगाला, बाकी छुई हो बचा के रात भर में हमारो का दीवाना नैहर में। हमारो का दीवाना नैहर में। चाहे घूंघटा उठाला, चाहे गले से लगाला, राउर मित्र तो हमनियों के मित्र बानी। आ दिल्ली से चल के एक संगीत सुने खातिर आइल बानी। आर्यन सिंह राजपूत भैया ए स्नेह के हम प्रणाम करब, हार्दिक हार्दिक प्रणाम बा। चाहे घूंघटा उठाला, चाहे गले से लगाला, बकरी छुई हो बचा के रात भर में हमारो का दीवाना नैहर में। हमारो का दीवाना नैहर में। दीपू भैया हमार अभिषेक बाबा बिहिया चौरास्ता बाघा बाबा का मित्र बानी, पुरस्कार दिल बानी। कृषि विभाग से हमार
धनंजय सिंह जी पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक प्रणाम बा। बाकी लड़कियां कहती है बाबूजी के क्रिया खातिर गौआ के डर से डोली में बैठी आईनी हम नहीं हार से बाबूजी के क्रिया खातिर गौआ के डर से डोली में बैठी आईनी हम नहीं हार से। शिवजी भैया पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बजे जयकार लड़किया कहला आज सुहाग वाली रात खुल के कहो तानी आज सुहाग वाली रात खुल के कहो तानी फूल खिली एह बन जर में हमारो माता दीवान नहीं हार में हमारो माता दीवाना नहीं हार में विश्वजीत बाबा हमार पुरस्कार दिल बने हार्दिक अभिनंदन भाई को कर पहले लखा करो सुना ब्याह शादी हमनी के भइल बा पवित्र अग्नि के फेरा ले बनी जा तय शरीर पर हमारे हक बा ई तू का कहता रू शादी भले भइल बा त रउआ से का करी हम रउआ से पहले ही बता देने कि हम ओकरे से प्यार कइले बानी और हमेशा करब। हमरा के जाए दे हमार दीवाना स्टेशन पर हमार इंतजार करत होई अगर ना जाए ना तो ट्रेन के नीचे आके अपन जान दे दे। एगो खुला गाला से बोलो आ गर्दन जात के बोलला में चिन्हा जाए आदमी एगो लेडीज बोली आ एगो खोजवा बोली तो चिन्हा जाए। अरे राम वो मिस्री वाला मंटू सुमन के प्रीत के डोरी कमल से हाथी दाना फेरू से जोड़ी रमेश राय जी बहुत बहुत रुपया पुरस्कार तनी मेन के लेवल उठौले रह देव मुनि भैया मॉनिटर में करे जाओ रमेश राय जी के माध्यम से पुरस्कार मिलता तनी मॉनिटरवा में लिया दो मंटू सुमन के प्रीत के डोर कमल से हाथी दाना फेरू से जोड़ करत होई है इंतजार
जितेंद्र राय जी उपाध्यक्ष भाजपा बहुत बहुत रुपया पुरस्कार देने हमारो दीवाना नहीं